थेरवाद बुद्ध धर्मय् नं विभिन्न पाठयागु प्रचलन झीसं खनाच्वना, स्वयाच्वना, न्यनाच्वना। उके मध्ये नं परित्राण वा महापरित्राण धकाः निगू प्रकारया विशेष पाठ थेरवाद बुद्ध धर्मय् प्रचलनय् दु। परित्राण धकाः धाल कि निगू शब्द मिले जुयाः बने जुयाच्वंगु जुल। परि धकाः व त्राण धकाः। अले परि धकाः धाल कि छचाःखेरं वयाच्वंगु रोग व्याधि, विघ्न बाधा, भय अन्तराययात परि धकाः धाइसा त्राण धकाः धाइगु व सकतां हटे याना बीगु, हटे याना छ्वयेगु, पंछे याना छ्वयेगुयात त्राण धकाः धाइ। अकिं परित्राणया अर्थ खः, परि समन्ततो ताय रक्खतीति परित्तम्। झीत छचाःखेरं वयाच्वनीगु प्रत्यक्ष अप्रत्यक्ष रूपं दयाच्वनीगु गुगु रोग व्याधि खः, भय अन्तराय खः, दुःख पीडा खः, व सकतां थ्व पाठं भन्तेपिसं स्वाध्यायन यानाः, पाठ यानाः उकेया शक्तिं व भय अन्तराय, दुःख पीडा, रोग व्याधि हटे याना छ्वयेगु, पंछे याना छ्वयेगु, मदय्का छ्वयेगुयात हे परित्राण धकाः धाइ अथवा परित्राण पाठ यायेगु धकाः धाइ। महापरित्राण धकाः धाल कि व नं निगू प्रकारया दु। सामूहिक महापरित्राण धकाः पाठ यायेगु दु। व चाहिँ नि 8म्ह 10म्ह अथवा 16म्ह भन्तेपिं च्वनाः पाठ यायेगु। व चाहिँ नि 11वटा सूत्र करिब 1 घण्टा बिकाः, 1.25 घण्टा बिकाः पाठ यायेगुयात सामूहिक महापरित्राण धकाः धाइ। अले झी चच्छियंकं वा न्हिच्छियंकं भन्तेपिसं गु पाठ यायेगु याइ, उके चाहिँ नि करिब 30पु सूत्रत दयाच्वनी। व सूत्रत सामूहिक युगल, सामूहिक कथं करिब चाहिँ नि 6 घण्टा, 8 घण्टा व 30पु सूत्र, 30वटा सूत्रत पाठ यायेगुयात महापरित्राण पाठ यायेगु धकाः धाइ।